पंडित लक्ष्य देथिबे और सम्मानिया मां माने लक्ष्य देथिबे सभा मध्य रे उर्वशी तो नृत्य गीत परिवेश करुछंती एही नृत्य गीत रे मुग्ध होई देवराज नरकले उर्वशी देवराज तोर नृत्य गीत रे आज खुशी तो किबर मागे मागुछु देवराज प्रदान करिवे ससरे मन खुशी अछि अच्छा देवराज मु जहा मांगी आपन सब देबे तले तले बार सत्य कर सत्य मु सत्य कले तुमे जहा मागिबार मागियो ए सामरे उर्वशी डाकिले देवराज मते बर प्रदान करिवे देवराज हल्ले आपण को सत्य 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 भगवान सत्य करे पे करियो देवराज हे उर्वशी मु आज सत्य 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 त्रयवार सत्य करुछि बोले देवराज जहा मागिबी ताहा प्रदान करिवी आपण सत्य कहउछथि मु आपण को सहित मत्तपुर को जाई श्री जगन्नाथ को दर्शन करबा को मोर आशा अछि अरे समर उर्वशी डाकिले हे देवराज आपण तमे सत्य करी छंती आज एही वर मागुछि ए आपण को सहित ए स्वर्गपुर छाड़ी ए मर्त्यपुर रे पहुंची या नीलाचल धाम रे पहुंची ए जगन्नाथ जगन्नाथ को फरमात्र दर्शन करिले मो मन मजे चिंता करी किसी धन मागे मागी देलु सत्य कराई कहीं जानी उर्वशी कहीं ना मुझे स्वर्गपुर छाड़ी मर्त्य धाम को जाए स्वर्गपुर असुर मैंने मारी आसवे शत्रु मैंने मारी आसवे जापरि ना उर्वशी पंडित यही समय उर्वशी कहूची हे देवराज आपण आज सत्य करी असत्य होछंती असत्य हेले असत्य हेले आउ दिनक पय देवसर मध्य को आसीबी नाही आउ दिनक पय निमंत्रित करिवो नाही जाउछी आज देवसर मध्य फेरी जाउछी तो उर्वशी कथा कहछंती देवराज इंद्र चिंता कले कौन करिवी आउ दिनक उर्वशी तो आसवे नहीं नकली हे उर्वशी आई अस्थिर हो ना ये रहुआ का तार कार्य होइबा पूरा देवराज ये कोठाई भी तो सामने जीवती अस्त्र होना कि कातर होना कि मन दुख करना सहित ए उर्वशी ए चित्रसेना को तो सहित मु पठाइबी जन पड़े घन घन कह दिने दिल्ली से सोना दिने कनुआ भी कही काना
আলে হে রঙ্গা রঙ্গালো আলে ভৌকি দাদু রঙ্গা আলে হে রঙ্গা ये रंगे मत किए डाकू चलो रंगे मत किए डाकू चलो रंगे মু তো রঙ্গিয়া টোকা আলে হে তোতে ডাকুছিল रंगे मत किए डाकू चलो रंगे मत আলে রঙ্গা हटी এড়াইলি स्वामी की रे স্বামী কি রে स्वामी रे ভারি সম্মান मु संस्कारी हर झियो সংস্কারী ঘর ঝিও পুরা माची को मो कहने ना दे পুরা সত্যি কমিয়া आओ मु पूरा सती जे सब আবে কোন জেজ কହୁଛୁ না গোজ কହୁଛୁ जे জেজ পুরা তামানে সংস্কারী ঘর ঝিও পুরা সতী পদ্মাবতী এ ভাই সারে এ কହୁଛି সতী আকু টিকে টেস্ট করিবা মজি গিয়া খলা কুয়া তু সতী हां যে হইথিবু সতী अच्छा ভাই টিকে শুনি থব এবে হইথিবু সতী উঠিবু মুতি মানে দিল জীব তিনতি মু জানিবি শক্তি মু সতী এই আজি তো तुम भल আরে আজি তোর মোর হব कोन হব খুম্পা খুম্পি मुको कुकुड़ा जे কুকুড়া ন खुपा खुपी होगा আর রম্পা রম্পি मुका बिले বিলেই আলো তোর মোর ঝগড়া হব झगड़ा मत आसे আসেনি জগনি খিয়া जब ছাড়া খিয়া जे जब झगड़ा करे আলো বাঘ গলা গলি ললি কহ দিনে পাণুয়া ঠুকিলা নলি আউ দিনে কি মাছ মাইলি ফলি আলো তোর মোর হেবটি কলি আলো তোর মোর হেবটি কলি কেলিবু কোকিলা আলো মো কথারু ন জীবু বলি কেলিবু কোকিলা আলো মো কথারু ন জীবু বলি कली কথারু বলি বলি कली हबो হ্যাঁ কলি होइटी কোন मते जमा करी रगड़ी ले गजाई देख मम करी ले जाई आउ दिने भण गाडा माई देख माई मुंडले गाडाई सात भाई रे गोटिए गई तळा लाग करी ଏବେ କରି ଆସେନି सात भाई रे गोटिए भौरी ମାଉସୀ ମାଉସୀ ଲୋ ତ ଯାହା କଥା ଶୁଣୁ माउसी मु तांगर जा ହବନୁ तो पेटे पेटे भी है ना ଏଇଠି ଭାଉଜ ତମ ଖୁଡି କଥା ଟିକେ ଶୁଣ ଏମିତି ଜାଗାରେ ହାତ ମାରିବି ସିଏ କହୁଥିବ ହବ ମୁଁ କହୁଥିବି ହବନି हाँ ଭାଇ ତମ ଭାଉଜ କଥା ଆଲୋ ତୁ ତ କହୁଛୁ ହବ ହବ ବୋଲି ରଙ୍ଗ ଏଠିକିଆ ଆଲୋ ତୁମେ ତ କହୁଛ ହବ ହବ ବୋଲି ମୁଁ ତ କହୁଛି ହବନି ତୋର ପିଲାଳିଆ ଢଙ୍ଗ ଜମା ତୋଲାନି ତୋର ପିଲାଳିଆ ଢଙ୍ଗ ଜମା ତୋଲାନା ତୋର ପିଲାଳିଆ ଢଙ୍ଗ ଜମା ତୋଲାନି কথা প্রসঙ্গরু কলি দেখল কথা প্রসঙ্গরু কলি রঙ্গ
ଠାରୁ କ୍ଷୀର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହବ କଳି ହବ ଛାଡିଆ ଯାଉ ଛାଡ଼ିବୁନୁ ଜମା ସ୍ୱାମୀ ଅଛି ସ୍ୱାମୀ କୋଉଠିକା ଝିଅ ଜାଣିଛ ନା ହେଇ ଭାଇ ସ୍ୱାମୀ ଇଏ ସ୍ୱାମୀ ହଁ ସରୁ ତାକୁ ବାହା ଆଚ୍ଛା ଆଲୋ କତାପ ସଙ୍ଗରୁ କଳି ଦେଖିଲ କତାପ ସଙ୍ଗରୁ କଳି ଆଲୋ କ୍ରୋଧରେ ଚଢେୟା ଦିଅଇ ଗାଳି ଆଲୋ କ୍ରୋଧରେ ଚଢେୟା ଦିଅଇ ଗାଳି ଚାହୁଁଥିଲୁ ତୁ ବୁଦ୍ଧ ଛିଣ୍ଡାଳିଲୋ କୁଳ ବାଳୁଙ୍ଗି ନାରୀ তোকি মুহি রলি হত সিরিল কুল বাড়ুঙ্গি নাই বাড়ি দিয়া বাইক বলে নন্দা উড়ে গেল তো ঘরে বুঝলে ফাটা বেড়ে পুরা ডিক্স ব্রেক হেই কোন জগরি কিয়া মতে কত হচ্ছে কুল বাড়ু না গোলা বাড়ু কোন আবে তাকু কও জগনি খিয়া আবে সিয়া বা ভণ যাব তু তা নাই সে বাড়ি কে জগরি করে হ্যাঁ সে ঝাড়া কোন তু হচ্ছে কুলর বাড়ুঙ্গি নারী আজি ততে ছাড়িবি তো ভৌনি কি আনিবি নাଳ বললেন ଆଉ ଦେଖିତି କୋସି ଆମ୍ବ କୋସି ନା ପାଚିରି ଲାଗି କୋସି ଆମ୍ବ ଆଏ ସରା ଆମ୍ବ ଠି କଣ ଅଛି কোন ତୁ ହଉଛି କୁଳର ବାଳୁଙ୍ଗି ନାରୀ ହଁ अरे खोला माई छोड़ा रे खोला माई छोड़ा अरे खुंदा काटा तू छोड़ा आस्ते मानू काई अरे खुंदा काटा तू छोड़ा खोला कथा पर को हुरा रे क्या